हाँ, बाली ल कहिन त कतका बेर ले अगोरंव तोला। बाली बतइन, परखेस मोहि एक पखवारा, अउ नहीं आवंव तब जानिस मारा। एक पखवाड़ा अगोरबे, अउ नहीं आहंव समझ लेबे मर गे कहिके। सुग्रीव बतइन महाराज, मास दिवस तह रहेंव खरारी, अउ निसरी रुधिर धार तह भारी। मैं मास दिवस ओमेर रहेंव, एखर चर्चा करबो तो गड़बड़ा जही। मैं मास दिवस रहेंव, ओती बल्ले खून के धार आए लगिच। मैं सोचेंव बाली ल मार डरिच। अब बाली ल जब मार डरिच त मोला मारहीच ओ दुष्ट राक्षस। बाली ह तइसे मोहि मारही आई, अउ सिला देई तह चलेंव पराई। अच्छा बड़े एक जन चट्टान ल घुंडावत लाएंव अउ लान के ढकना लगा देंव गुफा म, भगे पल्ला गांव म। गांव म जाए के बाद पूछिस, बाबा मोहतरा वाले मन कइसे? तुमन दूनों भाई गे रहे बाबा, अकेल्ला कइसे? तोर बड़का भइया कहाँ हे? मैं बताएंव, दइसे, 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 अब आने वाला नइ हे। गांव वाला मन कथे, बिगर राजा के राज्य नहीं चले, लावा सरपंच के कुर्सी म गुलाल लगावा। जबरदस्ती, हाँ, मंत्रिनपुर देखा बिनु साईं, अउ दीन्हों राज मोहि बरियाई। बिना स्वामी के राज्य नहीं चले कहिके सिंहासन म बइठार के गुलाल लगा दीन, अउ बड़े भइया बाली ओला मार के तहां लोतका म आगे। हाँ, ताहि मारि बाली गृह आवा, अउ देखि मोहि जिय भेद बढ़ावा। बड़े भइया बाली दुष्ट राक्षस ल मार के आगे, अउ मोला कुर्सी म बइठे देखिस तहां ल भेद बढ़ाइस, कहिस नालायक, तैं मोला मर जाय कहिके पथरा लदक के आए रहे, ढकना लगा के। इतना मारिस, मैं पांव परेंव, भइया मोर बात ल सुन ले गा, बात ल सुन ले, फेर मार लेबे कहिके एक नहीं सुनिस, कतका मारिस। रिपु सम मोहि, बैरी के बरोबर, रिपु सम मोहि मारेसि भारी, अउ हरि लीन्हेउ सरवस अरु नारी। हे नाथ, ताके भय रघुबीर कृपाला, अउ सकल भुवन मैं फिरेउँ बिहाला। ए दे, ओखरे दुख म जगह जगह किंजरत रहे महाराज। अब इहाँ श्राप बस आवत नाही, अउ तदपि सबीत रहेउ मन माही। तो स्वामी जी संकेत करिन, सुनि सेवक दुख दीन दयाला, अब फरकि उठे दो भुजा विशाला। भगवान अपन सेवक के दुख ल सुनिन, दूनों भुजा फड़के लगिस, कहिस शंका मत कर। सुन सुग्रीव मैं मारिहउँ बालिहि एकहि बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। कहिन, ए सुग्रीव शंका मत कर, एके बान म मैं ओला समाप्त कर देहूं। भगवान ब्रह्मा, भगवान शिव जी के शरण म जाही तभो ओकर प्राण बचने वाला नइ हे। आश्वासन दे चुके रहिस हे। एक मार्मिक भजन ली, भजन के तत्पश्चात प्रयास करबो कुछ चर्चा करे के।